हेलो एवरीवन वेलकम टू प्रदीप सीएचएस एजुकेशन। आम आज आलोचना करवा +2 सेकेंड इयर ऑप्शनल ओडियार मेडिकल कॉलेज रे मेहर जयंती गल्पर पार्ट 2। तो पार्ट 1 आम आगु आलोचना करचे, तो आज आम पार्ट 2 आलोचना करवा। तो जो आसी साहित्यिक तो ताकर आम आलोचना करथिले जो साहित्यिक को से निमंत्रण करके आनथिले ताकर पेट को मारुथिला, तो तांको पेट काटुथिला, तो तांको से मेडिसिन दबार सी टिके टेकिटाकी होई बसिथिले एवं मामूली रीतिनीतिर सभा आरंभ होइथिला। आम से आलोचना करथिले। तो नेक्स्ट प्रथम जने डाक्टर उठे वक्तृता आरंभ कले। ताले प्रथम गोटे डाक्टर उठिकी वक्तृता आरंभ कले, कहले सभापति और बंधुवर्ग जो महात्मा का जयंती आज पालित हेउची से ओडिशार कंदी बिकंदी रे भल भाव जनाशुना। ओडिशार एपरि स्थान थाई पारे जोठारे कि गोटे हेले डाक्टर नथिबे, किंतु एपरि स्थान नहीं जोटी स्वर्गत कवि गंगाधर मेहर को किए जानि नथिबे। ताले से कहिसंती ओडिशार कंदी बिकंदी रे भल भाव महात्मा को जानिछंती, किंतु ओडिशार एपरि स्थान थाई पारे जोठारे कि गोटे डाक्टर नथिबे, किंतु एपरि स्थान नहीं जोटी स्वर्गत कवि गंगाधर मेहर को किए जानि नथिबे। ताले गंगाधर मेहर को समस्ते जानिछंती। जो दिन आधुनिक पिंड तत्व बा आनाटोमीर जनक महात्मा हेनरी ग्रे इहलीला संवरण कले, से दिन ठारू ठीक 1 वर्ष 1 मास 24 दिन पर कवि जन्मग्रहण कले। ताहले कौ दिन कवि जन्मग्रहण करथिले ना, जो दिन आधुनिक पिंड तत्व बा आनाटोमीर जनक महात्मा हेनरी ग्रे इहलीला संवरण कले, से दिन ठारू ठीक 1 वर्ष 1 मास 24 दिन पर कवि जन्मग्रहण कले। जो जिले में रौद्राघात बा हिट स्ट्रोक ग्रीष्म दिन प्रबल भाव में देखा दिए, जो जिले में प्रसिद्ध आनाटोमी अध्यापक स्वर्गीय सनातन पूजारी जन्मग्रहण करथिले, सही जिला अर्थात संबलपुर कवि को क्रोड़ धरी धन्य होगला। ताले कवि संबलपुर जिले में जन्मग्रहण करथिले। बाल्यकाल सुषम खाद्यर अभाव हेतु तांकर शरीर पुष्ट नथिला। ताले बाल्यकाल जो तांकर सुषम खाद्यर अभाव जोगु तांकर शरीर एते पुष्ट नथिला। जीवनिका घ बा विटामिन डी रो अभाव विशेष भाव में परिलक्षित होइथिला। ताले विटामिन डी रो अभाव तांको पाखरे परिलक्षित होइथिला। एही हेतु चूना भाव बा कैल्शियम डिफिशिएंसी होइथिबा संभव। पिला दिने खेलु खेलु से थरे पड़ी जाइथिले, अल्प आघात रे सुधा तांकर हातर अस्थि चढ़की जाइथिला। ताले पिला दिने थरे खेलु खेलु से तळे पड़ी जाइथिले, तो पड़ी जाइथिले अल्प आघात रे तांकर हाडर अस्थि चढ़की जाइथिला। यह कैल्शियम डिफिशिएंट नुहे तो आउ कौन। युवावस्था बेलू तांकर शरीर ठीक हो आसला। प्राकृतिक नियम मान पाळिबारु शरीर बेस पुष्ट हो आसला। प्राकृतिक नियम मान पालन करथिले। अधिक समय बयन कार्य लिप्त रहिबारु तांकर मेरुदंडर वक्रता सामान्य बढ़िथिला। थरे ताकुडी रे तांको आंगुठी फुटी जाई विषाक्त बा सेप्टिक होले। ताले थरे ताकुडी रे तांको आंगुठी फुटी जाई विषाक्त बा सेप्टिक हो गला। एही समय रे जने चुंगुचुंगिया छात्र उठी पड़े कहला काहे पेनिसिलिन इंजेक्शन देले नाही। जने कहला कोन छात्र उठी कहला तांको पेनिसिलिन देले नाही बा पेनिसिलिन इंजेक्शन देले नाही, नहले सुल्फोनामाइड अत्यंत खाइबाकू देई पारि थांदे। कहले नहले सुल्फोनामाइड अंतत खाइबाकू देई पारि थांदे। पूर्व वक्ता कहिबाकू लागिले, से कहि लागिले सेतेबेले एही दुईटी विख्यात औषध किंतु आविष्कृत होई न। सेतेबेले एई जो दुईटा औषधर ना तुमे कहिल सेटा आविष्कृत होई नथिला। जा हेउ देहर प्रतिरोध शक्ति और तुटुका तुटुकी से आरोग्य लाभ करथिले। तो घरे उपचार माध्यम से आरोग्य लाभ करथिले। थरे तांकर घर पोड़ीगला, निया लिभाइबाकू जाई तांकर शरीर बहु जगार पोड़ी जाइथिला। सेही चुंगु चुंगिया पुणी उठी पड़ी कहला टानिकी सेठी मलम बा जेली दिया होइथिला। तो पुणी कहला से पूर्व वक्ता कहले ना, से समय टानिकी सेठी बाहरी थिले सुधा पोड़ा घारे तार उपकारिता केही जानि नथिले। कहले से समय टानिकी सेठी बाहरी थिले सुधा पोड़ा घारे तार उपकारिता केही जानि नथिले। रंधा नड़िया तेल द्वारा तांकर समस्त पोड़ा घा भल हो गला। एथिपाई तांको पिता चैतन्य देव और माता सेवती देवी अत्यंत कातर होई पड़िथिले। 1307 साल उत्कल साहित्य सप्तम संख्यारे से यह कि पृथ्वीर शब्द शीर्षक एक प्रबंध लिखिथिले। ताहले
1307 ସାଲରେ ଉତ୍କଳ ସାହିତ୍ୟ ସପ୍ତମ ସଂଖ୍ୟାରେ ସେ ଏହା କି ପୃଥିବୀର ଶବ୍ଦ ଏକ ପ୍ରବନ୍ଧ ଲେଖିଥିଲେ। ତାଙ୍କ କାନକୁ ଭୋ ଭୋ ଶବ୍ଦ ହେଉଥିବାରୁ ସେ ଭ୍ରମବଶତଃ ଏପରି ଲେଖିଥିଲେ। ତାହେଲେ ସେ ଭ୍ରମବଶତଃ ଏପରି ଲେଖିଥିଲେ। ତାଙ୍କ କାନକୁ ଭୋ ଭୋ ଶବ୍ଦ ହେଉଥିବାରୁ ସେ ଭ୍ରମବଶତଃ ଏପରି କବିତା ଲେଖିଥିଲେ, ଯେଉଁଟାକି ଥିଲା ବା ଶୀର୍ଷକ ଲେଖିଥିଲେ ବା ପ୍ରବନ୍ଧ ଏହା କି ପୃଥିବୀର ଶବ୍ଦ। ମୁନି ନାଞ୍ଚ ମତି ଭ୍ରମ, ତାଙ୍କର ଏପରି କାନ ଭୋ ଭୋ ହେବା ସ୍ନାୟବିକ ଦୌର୍ବଲ୍ୟର ଲକ୍ଷଣ। ଯାହା ହେଉ କାଳର ଘାତ ପ୍ରତିଘାତ ମଧ୍ୟରେ ତାଙ୍କର ଶରୀର 4/4/1924 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜୀବନ ସଂଗ୍ରାମରେ ଲିପ୍ତ ଥିଲା। ତାହେଲେ ତାଙ୍କ ଶରୀର 4/4/1924 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜୀବନ ସଂଗ୍ରାମରେ ଲିପ୍ତ ଥିଲା। ସେହିଦିନ ଓଡ଼ିଶାବାସୀ ଜାଣିଲେ ଯେ ତାଙ୍କର ନାମ ସେ କବି ଆଉ ନାହାନ୍ତି। ତାହେଲେ ସେହିଦିନ ଜାଣିଲେ ଯେ ତାଙ୍କର ନାମ ସେ କବି ଆଉ ନାହାନ୍ତି। କେଉଁ ଦିନ? 4/4/1924। ଶ୍ରୋତାଙ୍କ ଭିତରୁ ଗୁଞ୍ଜନ ଉଠିଲା, କ'ଣ ହୋଇଥିଲା ତାଙ୍କର? କିପରି ସେ ମରିଗଲେ? ସମସ୍ତେ ଶ୍ରୋତା ଯେଉଁ ଶୁଣୁଥିଲେ ସେ ଗୁଞ୍ଜନ ଉଠିଲା, କହିଲେ କ'ଣ ହେଇଥିଲା ତାଙ୍କର, କ'ଣ ପାଇଁ ସେ ମରିଗଲେ? ବକ୍ତା କହିଲେ, ସେଇଠାରେ ଇତିହାସ ଆଣ୍ଠେଇ ପଡ଼ିଛି। ଗୋରାମାନେ ସେ ସମୟରେ ଶାସକ ଥିଲେ, ଆମ ଦେଶର ରତ୍ନମାନଙ୍କୁ ଖାତିର କରୁନଥିଲେ। ତାହେଲେ ଆମ ଦେଶର ରତ୍ନମାନଙ୍କୁ କିଏ ଖାତିର କରୁନଥିଲେ? ନା ଗୋରାମାନେ। ତାହେଲେ ସେଇଠାରେ ହିଁ ଇତିହାସ ଆଣ୍ଠେଇ ପଡ଼ିଛି। କେଉଁଠି? ଯେଉଁଠାରେ କବିଙ୍କର ମୃତ୍ୟୁବରଣ ହୋଇଛି। ଯଦି ସେଠାକୁ କୌଣସି ଡାକ୍ତର ପଠାଯାଇଥାନ୍ତା ତେବେ ହୁଏତ କବି ଆହୁରି 10 ବର୍ଷ ରହିଥାନ୍ତେ ବା ବଞ୍ଚି ରହିଥାନ୍ତେ। କିନ୍ତୁ କ୍ୱାକ୍ମାନେ ଅର୍ଥାତ୍ ଗାଉଁଲି ଅଶିକ୍ଷିତ ବୈଦ୍ୟମାନେ ସବୁ ସାରିଦେଲେ। ତାଙ୍କର କ'ଣ ହୋଇଛି ତାହା ଜାଣିପାରିଲେ ନାହିଁ। ଡାଇଗ୍ନୋସିସ୍ ହୋଇପାରିଲା ନାହିଁ। ଚିକିତ୍ସା ଯାହା ହୋଇଥିବ ତାହା ସହଜରେ ଅନୁମେୟ। କ୍ୱାକ୍ମାନେ ତାଙ୍କୁ ଖାଇଗଲେ। ତାହେଲେ କ୍ୱାକ୍ମାନେ ତାଙ୍କୁ ଖାଇଦେଇଥିଲେ, ଯେଉଁଟା ଗାଉଁଲି ଅଶିକ୍ଷିତ ବୈଦ୍ୟ ଯେଉଁମାନେ। ତ ସେମ୍ ବୋଲି ଶ୍ରୋତାଙ୍କ ଭିତରୁ ଚିତ୍କାର ଉଠିଲା, କହିଲା ସେମ୍ ବା ହଁ ସେଇଆ ବୋଲି ଚିତ୍କାର ଉଠିଲା। ଜଣେ କହିଲେ, ଆଜିକାଲି ହୋଇଥିଲେ ସେ କ୍ୱାକ୍ମାନଙ୍କୁ ନିକଟସ୍ଥ ବତୀ ଖୁଣ୍ଟରେ ଝୁଲାଇଥାନ୍ତୁ, ସେ ସମୟର ଶାସକମାନଙ୍କୁ ଧିକ୍। କହିଲେ ସେ ସମୟର ଶାସକମାନଙ୍କୁ ଧିକ୍। ଗୋଳମାଳ ଭିତରେ ସେ ବକ୍ତା ବସି ପଡ଼ିବାରୁ ଆଉ ଜଣେ ଠିଆ ହୋଇ କହିଲେ, କ୍ଲୋରୋଫର୍ମ ବାଷ୍ପ ଯେପରି ଅତି ଶୀଘ୍ର ଚାରିଆଡ଼େ ଖେଳେଇ ହୋଇଯାଏ, ମହାକବି ମେହେରଙ୍କର କବିତାର ମାଧୁରୀ ଓଡ଼ିଶା ସାରା ସେହିପରି ଖେଳେଇ ହୋଇଯାଇଥିଲା। କେବଳ ସେତିକି ନୁହେଁ, କବିତାର ଆମୋଦ କ୍ଲୋରୋଫର୍ମ ବାଷ୍ପ ପରି ସମସ୍ତଙ୍କୁ ସମ୍ମୋହିତ କରି ପକାଇଥିଲା। ଜିଭରେ ଟିକେ ସାକାରିନ୍ ମାରିଦେଲେ ମିଷ୍ଟତା ଯେପରି ଦୀର୍ଘ କାଳ ଧରି ଅନୁଭୂତ ହେଉଥାଏ, ସେହିପରି ମେହେରଙ୍କ କବିତା ପଢ଼ିଲେ ତାର ମଧୁରତା ବହୁ ସମୟ ଯାଏ ମନରେ ଲାଗି ରହିଥାଏ। କହିଲେ ତ ତା ଭିତରେ ଆଉ ଜଣେ ବକ୍ତା ଉଠି ପଡ଼ି କହିଲେ, କ୍ଲୋରୋଫର୍ମ ବାଷ୍ପ ଯେପରି ଅତିଶୀଘ୍ର ଚାରିଆଡ଼େ ଖେଳ ହୋଇଯାଏ, ମହାକବି ମେହେରଙ୍କର କବିତାର ମାଧୁରୀ ଓଡ଼ିଶା ସାରା ସେହିପରି ଖେଳ ହୋଇଯାଇଥିଲା। କେବଳ ସେତିକି ନୁହେଁ, କବିତାର ଆମୋଦ କ୍ଲୋରୋଫର୍ମ ବାଷ୍ପ ପରି ସମସ୍ତଙ୍କୁ ସମ୍ମୋହିତ କରି ପକାଇଥିଲା। ଜିଭରେ ଟିକେ ସାକାରିନ୍ ମାରିଦେଲେ ମିଷ୍ଟତା ଯେପରି ଦୀର୍ଘ କାଳ ଧରି ଅନୁଭୂତ ହେଉଥାଏ, ସେହିପରି ମେହେରଙ୍କ କବିତା ପଢ଼ିଲେ ତାର ମଧୁରତା ବହୁ ସମୟ ଯାଏ ମନରେ ଲାଗି ରହିଥାଏ। ତାଙ୍କର ପ୍ରଣୟ ବଲ୍ଲରୀ କାବ୍ୟ ଠିକ୍ ଅଫିମ ପରି ବାରମ୍ବାର ପଢ଼ିବାକୁ ଇଚ୍ଛା ହୁଏ। ତାହେଲେ ତାଙ୍କର ପ୍ରଣୟ ବଲ୍ଲରୀ କାହା ପରି? ଅଫିମ ପରି, ଛାଡ଼ି ହୁଏ ନା। ଏଥିରେ ଯେଉଁ ସ୍ଥାନଟିରେ ଶକୁନ୍ତଳା ଓ ଶାପଗ୍ରସ୍ତ ଦୁଷ୍ମନ୍ତଙ୍କ ଭେଟ ବର୍ଣ୍ଣିତ ହୋଇଛି ତାହା ଭାଇନମ୍ ଗାଲିସାହି ପରି ଆକର୍ଷଣୀୟ। ଆପଣମାନେ ଜାଣିଥିବେ, ଭାଇନମ୍ ଗାଲିସାହି ପ୍ରଥମେ ଉତ୍ତେଜନା ଓ ପରେ ଅବସାଦ ଆଣିଛି। ଶକୁନ୍ତଳାଙ୍କର ପତି ଗୃହକୁ ଗମନ ଓ ପତିଙ୍କର ତାଙ୍କୁ ପ୍ରତ୍ୟାଖ୍ୟାନ ସେହିପରି ହୋଇନାହିଁ କି? ଶକୁନ୍ତଳାଙ୍କ ପାଖରେ ଥିବା ପ୍ରିୟମଦା ଅନୁସୟା ଠିକ୍ ଆମ ଗାଇନାକୋଲୋଜିଷ୍ଟଙ୍କ ପାଖେ ଦିଓଟି ନର୍ସଙ୍କ ପରି ଦେଖାଯାଆନ୍ତି। ଗୋଟିଏ ବିଷୟ ଛାଡ଼ିଦେଲେ ବାକ୍ୟଟି ସର୍ବାଙ୍ଗ ସୁନ୍ଦର ହୋଇଛି। ଅରଣ୍ୟ ବର୍ଣ୍ଣନା ଭଲ ହୋଇଛି ସତ, କିନ୍ତୁ ପାତାଳ ଗରୁଡ଼, ସିଙ୍କୋନା, କୋଚିଳା, ଛତିଆନା, ଶତମୂଳି, ସୋନାମୁଖୀ ଇତ୍ୟାଦି ହଜାର ହଜାର ବନୌଷଧିର ବର୍ଣ୍ଣନା କୁତ୍ରାପି ଦେଖାଯାଏ ନାହିଁ। ଅଥଚ ମୂଲ୍ୟବାନ ଔଷଧ ଗୁଡ଼ିକ ଆମ ବଣରେ ଭର୍ତ୍ତି ହୋଇ ରହିଅଛି। ଏହାଛଡ଼ା ମେହେରଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଆଉ କିଛି କହିବାକୁ ନାହିଁ। ସେ ବକ୍ତା ବସୁ ନ ବସୁଣୁ ଆଉ ଜଣେ ଉଠି ପଡ଼ି ଆରମ୍ଭ କରିଦେଲେ, କବିଙ୍କର ତପସ୍ୱିନୀ ବଡ଼ ମର୍ମନ୍ତୁଦ, ବ୍ରୋମାଇଡ୍ ପରି ଅବସାଦକ, ବେଶୀ ପଡ଼ିଲେ ମେଲାନକୋଲିଆ ହୋଇଯାଇପାରେ। ତାହେଲେ ତାଙ୍କର ତପସ୍ୱିନୀ ବଡ଼ ମର୍ମନ୍ତୁଦ, ବ୍ରୋମାଇଡ୍ ପରି ଅବସାଦକ, ବେଶୀ ପଢ଼ିଲେ ମେଲାନକୋଲିଆ ହୋଇଯାଇପାରେ। ତାଙ୍କର ଭାରତୀୟ ଭାବନା କିନ୍ତୁ ବଡ଼ ଚମତ୍କାର। ତାହେଲେ କବିଙ୍କର ଭାରତୀୟ ଭାବନା ହେଉଛି ବଡ଼ ଚମତ୍କାର। ସେ ସମୟର ବ୍ରିଟିଶ ଶାସକମାନଙ୍କୁ ତାହେଲେ ବେଶୀ ପଡ଼ିଲେ ସେଇଟା ମେଲାନକୋଲିଆ ହୋଇଯାଇପାରେ କବିଙ୍କର ତପସ୍ୱିନୀ। ତ ତାଙ୍କର ଭାରତୀୟ ଭାବନା କିନ୍ତୁ ବଡ଼ ଚମତ୍କାର। ସେ ସମୟରେ ବ୍ରିଟିଶ ଶାସକମାନଙ୍କୁ ଏହା ଠିକ୍ କୁଇନାଇନ୍ ପରି ଲାଗିଥିଲା। ଏଥିପାଇଁ ସେମାନେ ମଧ୍ୟ କବିଙ୍କୁ ପକଡ଼ିଥିଲେ ବା ଧରିଥିଲେ। କିନ୍ତୁ ଭାଇନମ୍ ଇପିକାକର ଦ୍ୱିବିଧ କ୍ରିୟା
थिला परि तहिंरे द्विविध अर्थ थिबारु कवि अल्पके रक्षा पाइजे। ताले द्विविध अर्थ थिबारु कवितारे कवि बंची जाइथिले। कवि सेमानकु ठिया चित्ता लगाई देइथिले। ताले कवि सेमानकु बोका बनै देइथिले, ठिया चित्ता लगाई देइथिले। धान मुग गहम पान इत्यादि कृषिजात द्रव्य मानक विषय कवि लेखिबा द्वारा सुय उद्भिद प्रियतार परिचय देइ अछन्ते। किंतु दुखर कथा से कौनसी प्रकार औषध गछ विषय किछि लेखिले नाही। कृषक मानकर अति परिचित मुथा संबंध में अत्यंत किछि लेखिया उचित थिला। मुथा गोटी अति उपादेय औषध। आड़े वक्तृता चली थाए, साढ़े सभापति मन भावुते भगवान यही औषध मोषधरु कवि रक्षा पाए जानु तांकर देहरे डाक्टर छुआ को छुरी जेपरी न बाजू। सभा शेष से वक्तृता देले ताले से बसी भावुते डाक्टर छुआ को छुरी तांकर देहरे न बाजू। से वक्ता लास्ट को जा हेउ आपण मानक दृष्टि साहित्य जो अंशरे पड़ी ताहा कार आखिरे पड़ी नथिला। साहित्य जदि केउठारे किछि क्षत हुए तेबे आपण निश्चय ताकू लोशन पानी धोई गज बैंडेज रे बांधी देबे। एथिरे मोर आ संदेह नाही। एई जे पेट मारा मते साहित्य चित्र बाधा देइछि ता कथा टिकिए चंचल बुझंतु। सभापति स्ट्रेचर मेडिकल वार्ड को बुआ होई जिबा परे सभा भंग होला। ताले से वार्ड को बुआ होई गले एवं सभा भंग होला। ताहले या थिला मेडिकल कॉलेज रे मेहजंत गल्पर गल्पटे। तो पार्ट 1 आम आगे आलोचना करते तो आज पार्ट 2 आलोचना कले। जो मैंने पार्ट 1 देखी ना से मो चैनल प्ले लिस्ट को जाकि देखीदेवे। एवं जदि कोई डाउट थाए कमेंट कर कमेंट सेक्शन में जनइबे। एवं यही वीडियो आगे पाइबा चैनल को सब्सक्राइब कर बेल नोटिफिकेशन ऑल सेट कर दे, जहाँद्वारा मो वीडियो अपलोड करिया मात्रे सर्वप्रथम नोटिफिकेशन आपन पारे पहुँच पारिबो। थैंक यू ऑल।